या, हीरा राम। या, पाँव परत हँव हो। ये कुछु दारू दक्खड़ पी के आ गे हे का रे ददा, यहाँ तरा जयंती उत्सव मनावत हन। ए हीरा राम, ओए। कइसे तैं कुछ पी खा के आए हस का हो? नहीं ददा। त जेन तैं व्यवहार करत हस तेन पिए खाए टाइप के लगत हस मोला भाई। अरे अतका जन बाढ़ गेंव ददा, मैं माखुर तक नहीं चाबे हँव। तमाखू तक के नहीं खाए? हाँ। लेकिन जेन तैं व्यवहार करत हस, हाँ, वो कोई नशा में रहे अइसे टाइप के व्यवहार करत हस होता है। कइसे? अरे दुनिया के दाई ददा मन कखरो घर मेहमान बन के जाथे। हाँ। त गोड़ के पाँव परथे ददा। हाँ। अउ तैं ह आए हस, आए हस, मोर नाक के पाँव परत हस टपाटप। अइसे देख ददा, हाँ। गोड़ ह अशुद्ध जगह। या। अउ नाक ह शुद्ध जगह। गोड़ ह? अशुद्ध जगह। ये कइसे तोर बर अशुद्ध होगे गोड़ ह? नहीं समझ पाए। नहीं, कइसे अशुद्ध होगे गोड़ ह या नाक ह कइसे शुद्ध होगे? गे रहे होबे तरिया डहार घूम।